हेलो काहे सोची रही हमरा रात दिन बुझाता कहता रतिया का फोन के लिए बड़ा सुना हर चुमिल फोटुआ रतिया में चुमिल फोटुआ रतिया में जब याद तो हर तड़ पावेला कोरवा में सुता के चल गईलू कोरवा में सुता के चल गईलू निदिया न अकेले हावेला कोरवा में देख लेला फोन कट गई गजब मेहरारून के हाल बा भैया तनको फीलिंग नहीं खे बुझाता लेकिन रुका मनावत तनी देखा कैसे मनावल जाला। हेलो फोनवा काहे काटत तारू एगो बात बतावे के रहला तू सुनबे ना केलू पूरा बतिया हमार एकदम खुश हो जाइबू हर नई हर से मई हर चली आई हा नई हर से मई हर चली आई हा धन चढ़ावे चूनर हली के जो हब फॉर्चूनर टन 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 लेके जो हब फॉर्चूनर आजा हो आजा हो आजा हो आजा हो आ सुनो तू ही हमार कटरी ना बाड़ू तू ही हमार कटरी ना करी ना तू ही सबसे सुनर लेके जो हब फॉर्चूनर टन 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 आओ तारू जल्दी आवा देख लेला भैया तो नमस्कार प्रणाम गोड़ लगता ने भोजपुरिया जहां आप सबके नवरात्रि के ढेर सारी शुभकामना हम तक कल अपना मेहरारू संग जाता नहीं दर्शन करे जय हो धन्यवाद।